हथवा में मेहंदी और शोभे महावर कि लाल लाल कि काली माई बाड़ी हमारा काली माई बाड़ी हमारा गाँव किया हो काली माई बाड़ी हमारा गाँव जनता ने भजन बड़ी अस्थिर से सुनल जाला ना हुरदंग कल जाओ तो बड़ा मजा आवेला। मंदिर में पूजा करे जाए जाला बड़ी शांति से। मंदिर में घुसे से पहले एक बार घंटा बजाओ जाला कहेला जे भी देवी देवता का मंदिर हो सुतल रहला अपना अवस्था में कौना वेशभूषा में बा ओकर नींद खुल जाए तब ना आशीर्वाद प्राप्त हुई। वैसे ही पहले घंटी बजा के ओकर बाद इत्मीनान से पूजा कल जाला फूल पत्ती चढ़ा के अगरबत्ती कपूर जला के तो कहे के बाद कवि के लास्ट भाव का कि पहरा देले 24 घंटा अरे दुआरा भैरो भैया हो कि पहरा देले 24 घंटा अरे दुआरा भैरो भैया हो चारू दिशा चौथा घूमेली मोरी मैया हो पहरा देले 24 घंटा दुआरा भैरो भैया हो चारू दिशा चौदह हो भुवन घूमेली मोरी मैया हो धुरंधर पाचक खाई बंद करता तो नहीं पहुंच जाइए हम देखते नहीं कि कहीं बड़े पोखरा तो कहीं बह नदिया अरे रहे ठंडी कि काली माई बाड़ी हमरा गाँव मोरी मैया हो काली माई बाड़ी हमरा गाँव। दीपक बाबू 1 2 1 2 3 4
रहता उनका में, ना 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 मत छुआ, इनका में दोष बा कि हाथ में हथरस, माथ पर मुकुट, नाक में शोभे नथुनिया,